किसान कल्याण मंत्रालय भारत सरकार द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी। ओही क्रम में संगवारी हो, आज हमन के जो कार्यक्रम है किसान वाणी, किसान के गांव में, तो आज हमन पहुंचे हन ग्राम पंडरीपानी अउ किसान भैया मन बैठिन हे कह देवा हमर बीच में। अउ अभी हमन ओमन ले चर्चा करबो कि ओमन अभी का के खेती किसानी करिन हे अउ कैसे कैसे खेती किसानी के बूता काम ला करत हे। त यही क्रम में मैं हूँ आप मन के रेडियो संगवारी शशि पटेल अउ मोर संग म हावे आप मन के मयारू संगी सुशील प्रधान। हमर दोनों कोति ले आप सब्बो झन ला राम राम, जय जोहार। त संगवारी राम राम, जय जोहार। त संगवारी, सबले पहली आप मन अपन के परिचय बतइहा, अपन नाम बतइहा अउ अपन के गांव के नाम बतइहा। मैं त्रिलोचन साहू, ग्राम पंडरीपानी पश्चिम। अच्छा, त भैया, अभी हम देखत हन आप मन के खेत में कतकी सारा भुट्टा जोंधरा लगाए हे कह देवा, है ना? तो आप मन सबले पहले ये बतावा कि जोंधरा के जब आप मन खेती करथा, है ना, तेकर भियां ला कैसे तैयार करथा? पहले तो ओला धान फसल लगे रथे तो ओकर पैरा वाला सकल के नांगर जोतथन, दू तीन बहा, ओकर बाद ओला रोटावेटर मारथन, जो ढेला ह छोटे छोटे हो जाए। ओकर बाद फिर ओला गाज झिक के लेबर से लगा के राखड़ खातू दे के बीजा डाल के फिर लगाए जाथे भुट्टा ला। अच्छा, त मतलब आप मन कतकी एरिया में लगाए हे भुट्टा ला? अभी मैं, मोर ह 3 एकड़ हे भुट्टा हर। हाँ, हाँ। 3 एकड़ मोर हर भुट्टा हे और वो उरिद मूंग हे। अच्छा। और हमार ग्राम सेवक सर मला मसरी बीजा दे रहिन, खरखस चना हे। हाँ, हाँ। ओहर करीबन 1-1.5 एकड़ ओहर हे। अच्छा, तो मतलब ओहू ला भी लगा के रखे हे कह देवा ना। लेकिन खास करके अभी तुमन के भुट्टा के जो खेती है बढ़िया दिखत हे, हाँ, भुट्टा पउर साल ठिले हमार यहाँ चबन होथे अउ मस्त लगाए हे। हाँ, हाँ। करीबन लगभग 70-80 डिसमिल हमार यहाँ लगिस होही भुट्टा। अच्छा, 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 हाँ। हाँ, तो साहू जी, जैसे आप मन के जैसे चारों कोती माने भुट्टा ही भुट्टा नजर आत हे, तो लगभग कतक एरिया में एकर खेती करे हवा? लगभग हमार यहाँ 80-90 एकड़ भुट्टा होही सर, अभी वर्तमान में। हाँ, हाँ, हाँ। 80-90 एकड़ लगिस होही भुट्टा सबके हर। अच्छा, तो बहुत ही माने व्यावसायिक दृष्टि से भुट्टा के खेती होइस हे कहा। हाँ। तो ये जो भुट्टा के खेती है, लगभग कतक साल ले करत हवा? हमार यहाँ अभी भुट्टा ह 3-4 साल होत हे सर, शुरुआत होइस हे अभी, एसो ह बहुत ज्यादा होइस हे। हाँ, हाँ, हाँ। बाकी इसने एक दू झी लगात रहिन, पउर भी हमन लगाए रहेन, पउर मोर ह 1.5 एकड़ रहिस। अच्छा। 1.5 एकड़ में करीबन 75-80 हजार के होए रहिस। अउ एसो मोर ह अभी 3 एकड़ हे वर्तमान में। तो अभी जैसे पूरा गांव में भुट्टा के खेती होइस हे कहा, तो ये खेती करे बर आप मन ला प्रेरणा कहाँ ले मिलिस? एला तो हमर ग्राम सेवक रहिन पुराना कहा, हाँ। अहू भी बतात रहिन, तहाँ अभी नया आइन हे रोशन डनसेना ग्राम सेवक कदा, कृषि विभाग, अहू किहिन कि भुट्टा अउ दलहन खेती करना हे, धान ला कम करना हे, काबर पानी के मार ह ज्यादा पड़त हे कके। तो पानी के अभी समस्या बहुत ज्यादा आत हे कके, तो दलहन अउ सूखा खेती करना हे कके हमर ग्राम सेवक सर बताया गए रहिस। अच्छा, कतका अच्छा बात हे कहा कि समय अउ बखत बेरा के भी मांग हे कहा कि जहाँ तक हमला संभव हो सके ऐसे खेती के चुनाव करना हे, जोन में कि पानी कम लगे, अउ ओही हिसाब से आप मन भुट्टा के खेती ला करे हो। तो एमे जैसे शुरुआत के जो तैयारी हे कहा, तो एला कैसे ढंग ले करे हो? शुरुआत हर एमे तो आप सर थोड़े अगर शुरू हर ज्यादा लगथे कदा नांगर फार रोटावेटर मारे बर, गुड़ा करे बर। तो पहले तो नांगर धान वान कटे रथे, बरसात में लगे रथे तो कटवाथन, ओकर बाद ओकर पैरा वेरा सकल के ना नांगर में ओला दू तीन बहा जोत के ट्रैक्टर से रोटावेटर मारथन, ओकर बाद फिर गार तीरथन, ओकर बाद लेबर से ओला बीज और राखड़ ला लेबर लगा के देवा के जगाए जाथे, ओकर बाद पानी वानी धरा के कोपर के पानी धरथन सर। तो कतका अच्छा आप मन के प्रयास हे कहा कि भुट्टा के व्यावसायिक दृष्टि से अतकी ज्यादा खेती करे हव, तो एमे बीच बीच में अउ का बुता काम करे वाला लगथे भुट्टा में? भुट्टा में तो शुरू वही लेबर वेबर लगथे सर, अउ बाकी राखड़ देवई है, दू खेप राखड़ देना पड़थे, वही में लेबर लगथे, बाकी दवाई माटी में उसने नहीं लगे कहा। और दो तीन बार ओमे छिड़काव करना पड़थे कीरा के, और दो बार राखड़ देना पड़थे। अच्छा, साहू जी, गांव के जैसे विशेषता के अगर जैसे गोठ करत हन, तो आप मन के गांव में माने लगभग कतक जनसंख्या होही? हमर गांव में अभी वर्तमान में तो लगभग 1400-1500 के आसपास होही सर, फिक्स तो नहीं कह सकों। हाँ, हाँ, हाँ। अउ जैसे गांव के एक ठे विशेषता रथे कहो, कोई खासियत जो रथे, तो आप मन के का खासियत हवे गांव के? हमर गांव के वैसे खासियत तो सर यहाँ ला पंडरीपानी कथे कहा। और पंडरीपानी में पानी के अभी तक तो कमी नहीं हे, मतलब हमर यहाँ हर फसल होथे, पानी भी चबन हे, कोई ठी ला भी अभी तक पॉइंट करे हन त पानी के दुख नहीं पाए हन। अच्छा, माने जैसे गांव हे कहा, गांव के नाम पड़िस हे, हाँ। वही हिसाब से माने पानी हर भी माने उपलब्ध हवे। हाँ, पानी भी उपलब्ध है और बहुत मीठा भी पानी है हमर यहाँ के। हाँ, हाँ, हाँ। टेस्टी पानी है। हाँ। गांव में। अउ कतका बढ़िया, माने आप मन आनी बानी के माने विविधीकरण अपनात हो, फसल लेके बढ़िया लाभ लेत हो कहो। हाँ, हमर यहाँ हर फसल हो जाथे सर। आदमी के मतलब हर फसल लगा लेथे, हर मतलब भुट्टा, धान, मूंग, उरीद, काकड़ी, जोन जिसने भांटा वाटा, जोन जिसने लगाए अपन के बिजनेस करे के तरीका है अपन अपन, सब फसल होथे हमर यहाँ। हाँ, तो साहू जी कतका सुघर जानकारी साझा करो, एकर खातिर पर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार सर। किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में हमर बीच ऐसने जुनट्ठा किसान बैठिन हवे, जोन मन की ये भुट्टा के भी बढ़िया खेती करत हैं और लाभ लेत हैं। तो सबसे पहले किसान भैया, आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ, तो संगवारी, आप मन के नाम बताहा। मोर नाम कामता साहू है, ग्राम पंडरीपानी पश्चिम, जिला रायगढ़ के। तो साहू जी, जैसे बहुत ज्यादा स्तर में आप मन के गांव में भुट्टा के जो खेती होत हे कहा, तो आप मन लगभग कतक एरिया में लगाए हवा? मैं तो लगभग 4 एकड़ में लगाए हूँ। हाँ, हाँ, हाँ। पहले धान लगात रहेन, हाँ। लेकिन हमर जो ग्राम सेवक जी हैं, ओकर द्वारा हमन ला मार्गदर्शक मिलिस, मतलब, हाँ, हाँ। सूखा खेती करे बर। हाँ। धान में ज्यादा पानी लागथे करके हमन ला आइडिया बताइन। वो हिसाब से हमन भुट्टा ला चालू करे हन, फसल अच्छा होत हे। अच्छा, तो अभी माने 4 एकड़ में आप मन के भुट्टा लगिस हे कहा? हाँ। तो साहू जी, जैसे भुट्टा के जो खेती है कहा, तो एला एकर पहले भी करत रहा? एकर पहले धान लगात रहेन। अच्छा। हमन ला आइडिया नहीं रहिस। हाँ, हाँ, हाँ। तो जो ग्राम सेवक हमन ला बताइन कि ऐसे ऐसे खेती करके देखा बोल के, तब ठिले हमन भुट्टा चालू करे हन। हाँ, तो अभी माने का किस्म के भुट्टा लगाए हो? अभी फिलहाल हाइब्रिड किस्म के लगाए हन। हाँ, हाँ, हाँ। जो एकर उत्पादन हो जाथे, ओकर बाद में मुर्गी फार्म और जो दाना उना बनथे, वहाँ लेके देथन। तो बेचे में भी माने ज्यादा दिक्कत नहीं है कहो? नहीं, नहीं, दिक्कत नहीं है। अच्छा, तो जैसे आप मन बताया कि 4 एकड़ में लगाए है ना भुट्टा ला, तो कतकी ओकर उत्पादन मिल जाथे? फिलहाल एकड़ में हाँ, हाँ। लमसम 65-70 हजार हो जाथे। अच्छा, अच्छा। तो भैया, आप मन ये बताइए कि जो भुट्टा के आप मन खेती करे है ना, तो एमे जो लागत लगिस हे आप मन के, तो ओकर हिसाब ले आप मन ला मुनाफा कतकी होथे? मतलब मुनाफा तीन भाग में एक भाग खर्चा हो जाथे, अच्छा, दो भाग इनकम मिल जाथे। अच्छा, मतलब कि हर मुनाफा के खेती है, हाँ, है ना? मुनाफा के खेती। हाँ, और अभी तो ये भुट्टा के सीजन भी रथे भैया। हाँ। तो जैसे आप मन के जो फसल तैयार हो जाथे भुट्टा, हाँ। तो ओला का करथा आप मन? भुट्टा के जैसे तैयार हो जाथे, ओला मशीन से पेर के निकाल के, हाँ, हाँ। जैसे कि कोई दाना मिल वाला करा संपर्क करथन, हाँ, हाँ। और हिसाब से सौदा करके हमन ओला दे देथन। अच्छा, तो ओमन तुम्हर खेत तक पहुँच के ले जाथे कि आप मन ओला पहुँचाथा? वो संपर्क पहले करना पड़थे। हाँ, हाँ, हाँ। ओमन आ भी जाथे, और नहीं आए तो फिर पहुँचा दा भाई बोलथे, सैंपल लेके देथन। हाँ। तो जैसे आप मन के भुट्टा के खेती हर कतकी महीना लाग जाथे एला तैयार होए में? लमसम 110 दिन के लगभग। अच्छा, तैयार हो जाथे। हाँ, तैयार हो जाथे, हाँ। तो बढ़िया है। तो जैसे भैया आप मन ये बतावा कि आप मन जो भुट्टा के खेती करे है, रोग व्याधि लागथे तो का करथा? ओमे कीटनाशक देथन। हाँ, हाँ, हाँ। दो-तीन बार देना पड़थे। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद में रोग हर कंट्रोल हो जाथे, जो भी कीड़ा मकोड़ा रथे। हाँ, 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 हाँ। अउ आप मन करा पानी के का व्यवस्था है भैया? पानी तो हर जगह बढ़िया है। बढ़िया है। हाँ, जैसे तो, कि, हाँ। जैसे कि कोई जगह मशीन लाके बैठा दा, पानी निकलना ही निकलना है। अच्छा, बढ़िया है कह देवा, है ना? हाँ, हाँ। मतलब कतका बढ़िया गांव के खासियत है कहा, हाँ। है ना? पानी हमेशा उपलब्ध है और कोई भी फसल में पानी पर्याप्त मात्रा में उपलब्ध हवे। हाँ। तो साहू जी कतका बढ़िया सारगर्भित जानकारी दे ह, जानकारी साझा करे ह, तो निश्चित रूप से आप मन के जानकारी हमर श्रोता मन ला भी लाभान्वित होही। अतक सुघर जानकारी देव, एकर खातिर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। यही क्रम में हमर बीच ऐसने जुनट्ठा किसान उपस्थित हवे, जोन मन की भुट्टा के बढ़िया खेती करत हवे। तो किसान भैया, आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। आप मन के परिचय ला बताहा। जगन्नाथिया साहू मेरा नाम, गांव पंडरीपानी। हाँ, तो साहू जी, जैसे ये भुट्टा के जो खेती है कहो, कतक साल ले करत हो आप मन? मैं तो अगले साल ले करत हूँ। अगले साल में 1 एकड़ 30-35 डिसमिल लगा रहे हैं। तो उत्पादन हर बढ़िया लगिस। हाँ। तो अभी भी ग्राम सेवक के माध्यम से सहमति मिलिस कि सूखा खेती करा। अच्छा। तो ये साल बढ़ा के लगाए हन हमन। हाँ, हाँ, हाँ। भुट्टा ला। तो कतक एरिया में लगिस हे? अभी तो 7 एकड़ में है। अच्छा, तो कतका अच्छा बात है कि आप मन ग्राम सहायक मन के सलाह है और ओमन के मार्गदर्शन ले आप मन खेती करत हव। जी। और बात बिल्कुल सच भी है कह, समय और बखत बेरा के मांग घलो हवे, हमर वैज्ञानिक मन के सुझाव घलो हवे कि माना हमन ला ऐसे खेती के चुनाव करना है जोन में कि पानी कम लागे। हो, पानी कम लगथे, है ना? और ऐसने बढ़िया भुट्टा के आप मन खेती करे हव जोन में कि पानी के कम लागत हवे, तो एकर खेती बर माने का का राखड़ खातू के उपयोग करथव? एमे तो पहले बार डीएपी लगथे, पोटास लगथे लगाए खानी बर। ओकर बाद में फिर दूसरा ये में देथन, त फिर डीएपी अउ यूरिया मिला के देथन, पोटास, जाइम वगैरह मिला के देथन। अउ फिर तीसरा चौल में खाली यूरिया डालथन। अच्छा। त भैया, जैसे कि आप मन के जो भुट्टा के खेती करे हे, है ना? त कौन किस्म के भुट्टा लगाए हे भैया? हमर ह तो वो हाइब्रिड वाला भुट्टा है अभी। अच्छा, अच्छा, हाँ। तो बढ़िया एकर उत्पादन होथे? हाँ, उत्पादन अच्छा है। एकड़ में कम से कम 30 कुंटल। अच्छा। 32। तो भैया सुना ना, दू प्रकार के भुट्टा रथे, है ना? एक स्वीट कॉर्न घलो कथे। हाँ। तो कौन सी प्रजाति के तुम्हर? ये यार, वो दाना वाला है हमर ह। अच्छा, दाना वाला भुट्टा है ना? अउ भैया, ये तो अब तो ऐसे हो गिसे, शहर में चलन हो गिसे कि 12 महीना भुट्टा के मांग रथे, है ना भैया? हाँ। तो आप मन ला बढ़िया फायदा होत हे जो आप मन भुट्टा लगाए हे त? हाँ, अभी तो गर्मी में फायदा है हमला भुट्टा में। हाँ, हाँ, हाँ। त जैसे आप मन भुट्टा लगाए भैया, अउ पानी के का सुविधा है? पानी के तो बढ़िया सुविधा है हमारे यहाँ अभी। अउ के के दिन में आप मन ला पानी देहे बर लागथे भुट्टा में? पहले लगाथन ते सीजन में तो 15 से 20 दिन लग जाथे। अच्छा, हाँ, हाँ। और उसकर बाद थोड़े थोड़े कम हो जाथे समय ह। हाँ, हाँ, हाँ। अभी आप 10 से 12 दिन लग जाथे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो जैसे आप मन ला कैसे पता चलथे कि भुट्टा के खेती आप मन के तैयार हो गिस? वो तो पूरा सूख के पक जाथे ना भुट्टा। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो मतलब सूख के पूरा पक जाथे, छू के देखा तो ये बढ़िया ना, नहीं लागे, वो फल ह पूरा सूख जाथे ओकर। हाँ, तब पता चलथे। हाँ, ओकर जो पत्ता रथे ना ओमे, हाँ, हाँ, हाँ। भुट्टा के फल में, वो पूरा सूख जाथे अउ फैल जाथे। अच्छा, अच्छा। तहाँ एकर तोड़ाई करथा कदे? हाँ, ओला तोड़ाई करथन, तहाँ फिर थ्रेसर में करवाथन। हाँ, तो साहू जी, जैसे भुट्टा तो उत्पादन हो जाथे कहा, ओकर बाद जैसे बात आथे ओकर डंठल के कहा, तो भुट्टा के जो डंठल हे, ओला माने का उपयोग करथव? हमन ओला कटाई करके ओला माने गौ चारा के लिए दाना बनाथन। अच्छा, मतलब कि एकर जो भुट्टा तो उत्पादन होही कहा, हाँ। लेकिन वो डंठल हर भी माने चारा के रूप में उपयोग होथे। चारा के रूप में और उपयोग हो जाथे। कतका अच्छा बात है कि माने फसल होए के बाद जो डंठल तक ही बहुत ज्यादा उपयोगी है और पशु चारा में एहर उपयोग होथे। हाँ। और एकर जो पौष्टिकता हर हमेशा बने रथे। हाँ। एला अगर जैसे खिलात हे किसान, तो पशु मन दूध के मात्रा भी बढ़ाथे। हाँ, कहो। दूध के मात्रा बढ़ाथे एमे। तो कतका अच्छा है कि एकर डंठल के भी आप मन उपयोग कर लेत हो, हाँ। और बढ़िया फायदा लेत हो, और अतकी अच्छा फसल के चुनाव करे हव कि एकर माने चारों तरफ फायदा ही फायदा है कहो। हाँ, फायदा है एमे। तो साहू जी, कतका सुघर जानकारी साझा करो, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में हमर बीच ऐसने युवा किसान उपस्थित हवे, जोन मन की ये भुट्टा के बहुत अच्छा मात्रा में खेती करिन हवे। तो संगवारी हो, आवा जानबो। तो किसान भैया, सबसे पहले आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, तो भैया, आप मन के नाम बताहा। मोर नाम चैन प्रसाद साहू। हमन का हे, अगले साल धान लगा रहेन, त ओमे ना ज्यादा दिक्कत आइस। त हमला ग्राम सहायक ह सुझाव दिस कि भुट्टा लगा के देखा। भुट्टा लगा के देखा, ऐसे कहिस ना, त हमन अगले साल तो 2-3 एकड़ में लगा रहेन। एसो हमन लगभग दो तीन भाई में 24-25 एकड़ हे मान ला। अच्छा, मतलब पूरा व्यावसायिक रूप ले माने भुट्टा के खेती करे हो कहो। खेती है समझा। हाँ, हाँ, हाँ। फायदा तो एकर मिलही बढ़िया कदम। हाँ। ऐसे वाली बात नहीं है। हाँ, हाँ, हाँ। साहू जी, कतका अच्छा भी बात है, आप मन के जो साहब मन के जो मार्गदर्शन है कहो, कृषि विभाग के जो ग्राम सहायक मन के जो मार्गदर्शन है, ये जो फसल है, एमे पानी कम लागत हवे। बहुत कम है जी। है ना? और हमर समय के भी मांग है, पानी ला हमन ला बचाना है। और ऐसने खेती अपनाना है कि जोन में पानी कम लगे, तो ओला सोच के कतका बढ़िया आप मन भुट्टा के खेती ला बढ़ाए हव। हाँ, तो संगवारी, आप मन ये बताइए कि आप मन भुट्टा के खेती तो करे हा, तो लेकिन आप मन के कैसे मन में विचार आइस कि हमला भुट्टा के खेती करना है, और एकर फायदा के बारे में बतावा। हमन ला बोला गिस हे कि कृषि विभाग ले भी, जैसे ग्राम सेवक है हमर रोशन कुमार डनसेना जी, हाँ, हाँ, हाँ। एमन भी बोलिन करिन हे समझा। हाँ, हाँ, हाँ। तो हमन अब एला देखते हुए, पानी के बचत ला देखते हुए, हाँ। हमरो मेहनत ला देखते हुए, हाँ, हाँ, हाँ। माने लगा के देखिए ऐसे टाइप के ना, पहले प्रयास कर रहे हैं, हाँ। अभी बढ़िया है। है ना? और एकर जो साइलेज है मान ला, एकर उपयोग अभी तो प्लांट लग जात है, तो एकर उपयोग वो संडाइल बना के कंपनी मन में भी काम है आग जलाए के। तो एकर साइलेज के पूरा माने उपयोग हो जाही और पशु चारा में भी उपयोग होही। जोन जोन पशु राखिन हे, तेमन पशु मन ला भी खिला सकत हे बढ़िया। हाँ। पौष्टिक हे समझा एकदम से। एकदम प्रोटीन और विटामिन ले भरपूर से भरपूर हे समझा यार। हाँ, हाँ, हाँ। तो कतका अच्छा बात हे कि देखा, माने मक्का के तो उत्पादन होही, हाँ। और दूसर कोती जो डंठल हे कहा, हाँ। डंठल के भी माने उपयोगिता कतका ज्यादा हे। हाँ, ओकरो उपयोग बढ़िया हो जाही एकर। हाँ। एकर कोई चीज हे नहीं फेंकाए समझा। सब यूज हो जाही बढ़िया। तो कतका अच्छा आप मन ये फसल के चुनाव करे हव, बढ़िया लाभ लेत हव। हाँ। तो ये फसल में माने बढ़िया आप मन ला मुनाफा मिलत हवे? हाँ, मुनाफा मिलही जी। अब का हे, फसल पके के बाद ही एकदम से कंफर्म पता चलही। हाँ, हाँ, हाँ। का हे ते हे नहीं। हाँ, तो अभी जैसे एक दू साल पहले भी लगाए रह कह, कम मात्रा में लगाए रह, तो ओ हिसाब से देखा जाए तो माने बढ़िया मुनाफा के फसल हे कह। हाँ, धान से बढ़िया फायदा में हे। हाँ। एमे मेहनत कम हे। है ना? हाँ, हाँ। पानी भी कम लगही। हाँ, हाँ। रखड़ खातू सब जो भी हे, लेबर खर्चा, हाँ। दवाई माटी, सबके खर्चा हे माने बहुत कम हे। साहू जी, सबसे खास बात ये हे कि हमर जो दिनों दिन जल स्तर हर जोन तरी हो जात हे, तो ये सब ला देख के माने बहुत अच्छा फसल हे कह। हाँ, काबर पानी कम लगत हे, मेहनत कम लगत हे, तो कतका अच्छा ये फसल के चुनाव करे हव, बढ़िया लाभ लेत हव, और अतकी सुघर जानकारी साझा करव, तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। यही क्रम में हमर बीच ऐसने महिला दीदी उपस्थित हवे, जोन मन की भुट्टा के बढ़िया खेती करत हवे। तो संगवारी हो, आवा जानबो ओमन के विचार ला। हाँ, तो दीदी, आप मन ला राम राम, जय जोहार। आप मन ला राम राम, जय जोहार। हाँ दीदी, आप मन के नाम बताहा, गांव के नाम बताहा। सावित्री साहू, मर्री पानी। तो ये जो भुट्टा के जो खेती हे कहा, तो लगभग कतक एरिया में आप मन करे हव? 4 एकड़ में। तो ये जो खेती हे कहा, तो 4 एकड़ में एकर खेती करे हव। हाँ। तो एमे माने का का बूता काम करे बर लागथे? नांगर जोते बर लागथे, रोटावेटर मारे बर लागथे, गार झींकथन, तहाँ ले बीजा ला लेबर करके जगवाथन, तहाँ में पानी चपाथन, तहाँ बन के दवाई छींचथन। तहाँ ले राखड़ देथन, फेर दवाई, कीड़ा के दवाई छींचथन। तो जो आप मन भुट्टा के खेती करे हे ना, हाँ। ये फसल हर कब तक तैयार हो जाथे? कतकी महीना लागथे? 130 दिन, 140 दिन। अच्छा, ओतकी दिन में तैयार हो जाथे? हाँ। हाँ, तो जो भुट्टा के जो डंठल रथे, ओला का उपयोग करथे? ओला गरवा खवाथन, गरवा राखे हन त। अच्छा, हाँ, हाँ। त गरवा ला खवाथा आप मन? दूध ज्यादा देथे ओमा। अच्छा, एकरे बर खवाथा? हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो कतका अच्छा चीज हे कि देखा तो माने भुट्टा तो तैयार हो जात हे कहा। हाँ। होए के बाद जो डंठल हे, ओहू हर माने उपयोगिता हे। उपयोग हो जात हे। है नी? हाँ। कतका बढ़िया माने चारा के उपयोग होत हे। हाँ। एला अगर पशुधन मन ला खिलात ह तो गोरस के मात्रा बाढ़त हे कहत ह। हाँ, हाँ। तो कतका बढ़िया फसल के चुनाव करे ह कि आप मन भुट्टा के भुट्टा भी उपयोग होत हे, हाँ। ओकर संगे संग ओकर जो डंठल हे कहा, ओहू हर उपयोग हो जात हे। हाँ। तो ये फसल में आप मन ला बढ़िया फायदा मिलथे? हाँ, बढ़िया फायदा हे। अउ बढ़िया फायदा मिलथे, अब जगाथन त। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो ऐसे फसल ए कि जोन में बूता काम भी कम लागत हे कहा, है ना? हाँ, राखड़ दे बर लागथे ना, राखड़ देथन दू घा। हाँ, हाँ, हाँ। माने तहाँ टोरवाथन, ओला सूखा होइस, तहाँ ले मशीन में डालथन। मतलब कि जैसे दूसर फसल के अपेक्षा बूता काम हर कम लागत हे। हाँ, कम लागत। है ना? हाँ। दूसरा फसल में जैसे 12 महीना में माने लगेच बर लागथे, हाँ, हाँ। तो उसने बतर के इमे नहीं लागत हे। नहीं लागत हे। पानी भी कम लागत हे, बूता काम भी कम लागत हे, हाँ, हाँ, और बढ़िया माने फायदा मिलत हे। हाँ। तो कतका बढ़िया आप मन माने जानकारी साझा करत हो, तो निश्चित रूप से आप मन के जानकारी सुन के हमर अउ श्रोता संगवारी मन हे, किसान संगवारी मन हे, ओमन भी लाभान्वित होही। हाँ। अतका सुघर जानकारी देवा एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। हाँ। और आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। आप मन ला राम राम, जय जोहार। किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में हमर बीच रोशन कुमार डनसेना, जोन मन की ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी रायगढ़ के हवें, ओमन भी उपस्थित हवें। तो संगवारी हो, आवा जानबो ओमन ठी ले भी। तो डनसेना सर, सबसे पहले आप मन ला भी राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ, तो डनसेना सर, ये बताहा कि जैसे चारों कोती ये गांव में माने भुट्टा के जो खेती होत हे कहो, तो ये मक्का के जो खेती हे, एला प्रोत्साहित करे बर आप मन किसान मन ला माने कैसे तैयार करे हव? जी, देखा जी, इहाँ मोर नियुक्ति से पहले हमन देखत रहेन कि काफी मात्रा में इहाँ धान के फसल लगात रहिन। यहाँ जब मैं आयन त मैं सोचेन कि जिस तरह से सब कोती अंग पानी के कमी होत हे, ओला बचाए बर इहाँ हमन मक्का के फसल लगा बर हमन ट्राई नहीं करन। फिर मक्का लगाए बर हम किसान मन ला बात करेन, चर्चा करेन, ओमन ला प्रोत्साहित करेन। मेन जो मक्का के मुख्य बात रथे, वो ये कि धान के तुलना में एकर जो जल मांग हे, वो बहुत ही कम हे। हाँ, हाँ। लगभग एक तिहाई हे। तो ओ स्थिति ल देखत हुए किसान संग हमन संपर्क बनायन। कृषि विभाग, भारत सरकार के द्वारा भी कई ऐसी योजनाएं चलथे, जेमे किसान मन ला धान के बदले अन्य फसल लगावे प्रोत्साहन मिलथे। हाँ, हाँ। उसी कड़ी में एक योजना है राष्ट्रीय कृषि विकास योजना, जेकर तहत हमन किसान मन ला मक्का लगावे प्रोत्साहन करेन, ओकर सामग्री उपलब्ध करान, सही समय में तकनीकी जानकारी देहन, तो किसान मन भी एकर रुचि लीन कि हाँ, कृषि विभाग ले सहयोग मिलत हे, तो हमन एते मक्का लगावे थोड़े बार कोशिश करी। किसान मन जैसे दो चार झी किसान मन शुरुआत में लगाइन, ओकर बाद धीरे धीरे एकर रकबा बढ़त गिस। मोला बतात हुए बहुत खुशी होत हे कि आज से 1.5-2 साल पहले इहाँ मक्का के रकबा जहाँ 20 से 25 एकड़ रहिस, उहाँ आज बढ़ के लगभग 80 से 100 एकड़ तक हो गिस हे। और मोर जो पूरा कोंटतई क्षेत्र है, अगर सबके किसान मन के मिला देबो, तो ये 200 एकड़ लगभग टच कर लेत हे। अच्छा। तो ये निजी तौर पे हमारे विभाग के और मोर और किसान मन के एक बहुत बड़ी उपलब्धि है कि हमन धान के जो रकबा लगातार बढ़े रहिस, ओला हमन कम करते हुए मक्का फसल में बदल पाए। डनसेना सर, कतका अच्छा आप मन प्रयास करे हव, अउ आप मन के प्रयास सफल होत हे कह, अउ चारों कोती लहलहात हे मक्का के फसल। हाँ। अउ किसान बहुत अच्छा लाभ लेत हवें। तो सर, जैसे कि आप मन के जो योजना चलत हे सरकार कति ले, है ना, तो वो योजना के लाभ हमर किसान संगवारी मन ला मिलत हे? बिल्कुल, बिल्कुल। हमन किसान संग एक अलग-अलग बैठक करके, हाँ, हाँ। खास करके हमर सरपंच साहब हे, बहुत एमे सक्रिय रहिथे, ओमन के माध्यम से हमन लगातार किसान संग संपर्क करत हन। हाँ। और एमे सबसे बड़ी उपलब्धि खुद किसान के भी है। हाँ। किसान जब तक एमे सहयोग नहीं करी, रुचि नहीं ली, ये कार्यक्रम सफल नहीं होय। हाँ। त पंडरीपानी और कोंटतई के क्षेत्र के किसान मन के बहुत बहुत हमन विभाग भी एक काफी एमे शुक्रगुजार है कि ओमन खुद रुचि लीन और एमन से प्रेरणा लेके आसपास के और कई किसान मन भी मक्का लगाही। त सर, आप मन अतकी सुघर जानकारी दिया, एकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। संगवारी हो, हमन आकाशवाणी रायगढ़ ले आप मन के गांव ला आयन अउ आप मन अतकी अच्छा मक्का के खेती के बारे में जानकारी देव अउ साझा करो, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। अउ मैं हवं आप मन के किसानवाणी के गोठकार संगवारी सुशील प्रधान, शशि पटेल। हमर दोनों कोति ले आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार।